जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हव आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा के शुरुआत करबो। भाटापारा शहर थाना क्षेत्र म चोरी के वारदात बाढ़ गे रहिस। नगर के अलग-अलग दुकान, मकान के ताला तोड़ के लाखों के नकदी अउ सोना चांदी के जेवर अउ बाइक के चोरी अज्ञात चोर मन करे रहिस। चोर ल पकड़ना अउ नगर के सुरक्षा पुलिस मन बर चुनौती बन गे रहिस। मुखबिर के सूचना म कुछ दिन ले शक्ति वार्ड अउ धुरंधर वार्ड के अजय अउ मनोज उम्मीद ले जादा खर्च कर घूमत रहिस, जेला पुलिस पकड़ के पूछताछ करिस, त दुनों झन चोरी के छह मामला म शामिल होना बताइस, जेखर कब्जा ले चोरी के एक बाइक अउ 75,000 कीमत के सोना चांदी के जेवर बरामद करिस। चोरी करे लाखों रुपया ला खर्च करना भी बताइस। शहर थाना पुलिस ह आरोपी अजय अउ मनोज ला गिरफ्तार कर जेल भेज दिए हे। पिछले कुछ दिनों से भाटापारा क्षेत्र में चोरी की वारदात लगातार हो रही थी, जिसमें टीम वर्क बनाकर काम किया गया और इसमें पांच मामले, सॉरी, छह मामले जो हैं चोरी के, उसमें पकड़े गए हैं, जिसमें मुख्य अजय राठौर आरोपी और मनोज धुर हैं, जिनसे सोने चांदी के जेवर और चोरी की मोटरसाइकिल बरामद किया गया है। आरोपियों को गिरफ्तार करके रिमांड पर भेजा गया है। ये सभी मामले में ये आरोपी? हाँ, ये छह मामले में आरोपी थे। ये घूम घूम के ताला तोड़ के चोरी करते थे घरों से। सूने घर जहाँ पर रहते थे, जहाँ पर ताला लगा होता था, ताला को तोड़ के घर के अंदर प्रवेश करके नगद और जेवर चोरी किए हैं और मोटरसाइकिल भी एक घर से, वो भी ताला तोड़ के घर के अंदर से चोरी किए थे। तो ये लगातार टीम बना के पतासाजी की गई और दोनों आरोपियों को पकड़ के उनसे मसरूका बरामद किया गया है और गिरफ्तार करके जुडिशियल रिमांड पर भेजा गया है।